ठुल तालके में थियल तकबंदियुनि खे हुकूमती दुर जे माण्हुनि तोड़े मुख़ालिफ़ दुर जे अॻुवाणनि रदि करे छॾियो आहे उन सिलसिले में पी पी अॻुवाण ऐं ठुल म्युनिसिपल कमिटी जे अॻूणे चेयरमैन ज़ोइब ख़ान सरकी जे ए आई जे अॻुवाणनि मुफ़्ती अब्दुलशकूर खुसो सरदार दुल्फकार ख़ान बुरड़ो कंडाणी कबीले जे चीफ मुकदम राजा आफ़्ता फिरोज़ ख़ान कंडाणी ऐं ठुल अवाम इतिहाद जे अॻुवाण महबूब अली सुमरो जेका न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो आहे त यूसी असांजी घटाई आहे

तरीक़े सां माण्हुनि खे तकली ॾिनी वई आहे हिकिड़े तपनि जूं देहूं खणी करे ॿिए तपनि में मिलायूं वयूं आहिनि ऐं उहे ऑलरेडी जॾहिं यूसियुनि जी पॉपुलेशन पूरी हुई त हुनखे टोड़ण जो को जवाज़ु कोन हो पर हिननि मनपसंदि माण्हुनि खे फ़ाइदे पहुचाइण जे लाइ इहे यूसी ठाहियूं जेके आवाम मुकमिल नथो करे बेज़ाब्तगियूं त बिल्कुलु थियूं आहिनि सिर्फ़ु जे यू आई या हुनखे न बल्कि मुंहिंजे ख़्यालु गवर्नमेंट में वेठल जमातुनि खे बि रिज़र्वेशन्स आहिनि असांखे बि असांजी बिरादरी खे बि निग्लेक्ट कयो वियो आहे और कंहिं किस्म के <सलाँ> जी सलाह मशवरो असांखो न पुछियो वियो न कंहिं असांजे ऑपशन ते ज़ोर ॾिनो वियो बल्कि अञा मुंहिंजी क़ौम जे जेके अक्सरियती देहूं आहिनि उन्हनि खे बि ट्रोड़े अलहदा अलिहदा जायुनि ते विधो वियो रिज़र्वेशन असांखे बि आहिनि चारि मार्च ताईं आहे एतिराज़ात जो टाइम असां बि एतिराज़ात दाख़िलु कराईंदासीं बिल्कुलु इहो नाजाइज़ थी दा आहे

पर मां नथो सम्झां त को ठुल जो पाड़शोर आवाम जेको आहे हिनखे जेको आहे सिलेक्ट कंदो इनशा ताला जेको असां ठुल आवाम इतार ठाहियो आहे उनजे जेको आहे थ्रू इनशा हिन जी हर मोड़ ते हर रस्ते ते रोक कबी यूसीस जी बि उनजो जेको मौक़फ़ु आहे उहो डॉक्टर सराप साहिब पंहिंजी तरफ़ां वाज़बी करे छॾियो आहे उनजे अंदरि असांजो पूरो ख़ानदान असांजा दोस्त असांजा इतिहादी ऐं असां पाण उनखे बर्मला जेको आहे रिजेक्ट कयूं था पिया ऐं तमामु वॾी नाजाइजी थी आहे न सिर्फ़ु ठुल जी आवाम सां पर ठुल जी आवाम जे जेके अॻे हिकिड़ो सेटअप हो सॼो उनखे डिस्टब करण जी वजह खां सभु जेके आहिनि त इन सां इफेक्ट थिया आहिनि हर माण्हू जेको आहे पीपल्स पार्टी खे तमामु वॾो नुक़सानु थियो आहे ऐं असां इन जे ख़िलाफ़ु कोर्ट में वञूं पिया ऐं इनशा ताला तव्हां ॾिसंदव UH, त हे तमामु इलीगल मौजूदा जेके तकबंदियूं थियूं आहिनि ज़िले जेकाबाद बिलख़सूस तालके ठुल में असां उन्हनि तकबंदियुनि खे इलेक्शन कमीशन जे तरफ़ां ऐं इंतिज़ामिया जे तरफ़ां थियल तकबंदियूं नथा सम्झूं बल्कि इहे तकबंदियूं हिकिड़े मखसूस तबिके ऐं बिलख़सूस पीपल्स पार्टी ते असांजे ज़िले जेका में जेके हावी आहिनि उन्हनि जे तरफ़ खां वेही करे रवेन्यू खे ऐं पंहिंजो इलेक्शन कमीशन खे मुकमल तौर ते प्रेशलाइज़ करे ऐं उन्हनि खे दबाव में विझी ऐं पंहिंजे मनपसंदि माण्हुनि खे नवाज़ण जे लाइ इहे जेके तकबंदियूं थियूं आहिनि जमियत उलमा इस्लाम इन्हनि तकबंदियुनि खे रद्द करे थी पई सिर्फ़ु जमियत न बल्कि असां त हैरान आहियूं इन ॻाल्हि ते जो हितो जी जेका हुकूमती पार्टी पीपल्स पार्टी आहे ऐं पीपल्स पार्टी जा जेके एम पी ए साहिबान आहिनि या पीपल्स पार्टी जा जेके उहिदेदारान आहिनि उहे बि ख़ुदि इन्हनि के खे करन कनि था पिया असांखे इन ॻाल्हि ते हैरानगी आहे त इहा इन्हनि जो हिकिड़ो टोपी ड्रामो आहे या इहा हक़ीक़त बि आहे त वाक़ई उन्हनि खे एतिराज़ात आहिनि पर असांखे उन्हनि सां कोई सरोकार कोन्हे असां हिकिड़ी हैसियत में ऐं पीपल्स पाटी जे मद्य मुक़ाबिल जमीयतमा इस्लाम पूरे ज़िले में तालके ठुल में ऐं बिलख़सूस सब डिवीज़न गड़ीअसन जे पासे जेके असांजा यूसीज़ आहिनि उन्हनि यूसी यूसीज़ में असां हिकिड़ो जमियत जो सुठो वोट वोट बैंक रखूं था पिया ऐं असां गहरी नज़र रखियूं वेठा आहियूं सॼी सूरत हाल ते ऐं असां इन हवाले सां पंहिंजी मीटिंग बि कई आहे ऐं असां इहो तय कयो आहे त असां इन्हनि तकबंदियुनि रद्द बि कयूं था डेलीमिटेशन कामेटी में बि असां वेंदासीं कोर्ट खां बि रुजू कंदासीं हक़ वठंदासीं ऐं असां इंसाफ़ जी उमेदु रखूं था त कमेटी असां सां इंसाफ़ु कंदी ऐं असांजे ॻाल्हि खे ऐं असांजा जेके जाइज़ शिकायतूं आहिनि तकबंदन जे हवाले सां उन्हनि खे कमेटी बि असांजे शिकायतनि खे ॿुधंदी ऐं उन्हनि जो इज़ालो थींदो कैमरा टीम सां गॾु मोहम्मद अली धू जेक्यूज़ ठुल